जल संकट कैसे गहरावत हे, ये एक चिंता के विषय हरे। एकर एक उदाहरण के रूप में आप मन देख सकत हो, नगर पंचायत प्रतापपुर के मुक्ति धाम म नदी के सुखाए ले उहाँ अंतिम क्रियाक्रम म अवइया मन के नहाए धोए बर पानी के घलो व्यवस्था नहीं हो पात हे, जेकर बर नगर पंचायत ह फुहारा के व्यवस्था करे हावे। नगर पंचायत प्रतापपुर मुक्तिधाम म नदी सूख जाए के बाद स्थिति एकदम अजीब हो गे हे। इहां के मुक्तिधाम म अंतिम संस्कार के बाद नहाए बर नगर पंचायत ह फुहारा के व्यवस्था ला करे हवय। सिरतोन अब देश के जनता ला पानी बचाए के बारे म गंभीरता से सोच लेना चाही, काबर के प्रकृति ह अपन इशारा देना चालू कर दे हे। अभी ये हाल हवय त आगे का होही, भगवान जानय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर रेल मंडल के ए केबिन और डी केबिन के बीच म अंडरब्रिज के काम चलाए सेती गाड़ी मन के परिचालन होवत हे प्रभावित। दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल के ए केबिन और डी केबिन के बीच रोड अंडरब्रिज के काम होए के सेती कई गाड़ी मन के परिचालन प्रभावित होवत हे। रेलवे प्रशासन डहार ले अधोसंरचना विकास बर दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रायपुर रेल मंडल के भिलई और कुम्हारी के बीच ए केबिन और डी केबिन के बीच समपार संख्या 844/2022 के स्थान म रोड अंडरब्रिज के निर्माण कार्य दिनांक 21 अप्रैल 2023 को करे जाए के घोषणा करे गे रिहिस। फेर बिलासपुर रेल मंडल म मालगाड़ी दुर्घटनाग्रस्त होए के सेती ये तिथि म परिवर्तन करे गे हे। अब ये काम दिनांक 23 अप्रैल 2023 के बिहनिया 9 बजे से दिनांक 24 अप्रैल 2023 के रात 9 बजे तक करे जाही। एखर कारण कुछ गाड़ी मन ला पूर्व निर्धारित समय से विलंब म रवाना करे जाही, जेकर जानकारी आप मन स्क्रीन म देख लव। ये ए केबिन और डी केबिन के बीच में हम लोग लेवल क्रॉसिंग गेट नंबर 436 को, उसको बंद करना चाह रहे हैं। तो यात्रियों की आवाजाही के लिए रोड अंडर ब्रिज का निर्माण वहाँ होना है। इसके लिए जो आवश्यक कार्य हैं, इसके लिए एक ब्लॉक लिया गया है, जो तकरीबन 8 घंटे 20 मिनट का है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।